रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। हम ता दूध लावे गईनी ओकार गौआ गे माइयो, हम ता दूध लावे गईनी ओकार गौआ गे माइयो। गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो, गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो। तारा हाला सा हीरा के बेटौआ गे माइयो, तारा हाला साया हीरा के बेटौआ गे माइयो। उत पीले राहे देसी वाला पौआ गे माइयो, उत पीले राहे देसी वाला पौआ गे माइयो। घूरी घूरी हमारा के नी रखे बादानावा, दूधना पे पर ना रहे ओकरा ध्यानावा। घूरी घूरी हमारा के नी रखे बादानावा, दूधना पे पर ना रहे ओकरा ध्यानावा। हम पेन्हले रहनी लहंगा लाखा नौआ गे माइयो, हम पेन्हले रहनी लहंगा लाखा नौआ गे माइयो। गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो, तारा हाला साया हीरा के बेटौआ गे माइयो। राजेश विकास के तू बात ना भूलाई हा, अरुण छैला की हारो जलेवे आई हा। राजेश विकास के तू बात ना भूलाई हा, सिंपू धर्मेंद्र की हारो जलेबे आई हा। तराई तरयानंद मरलास दौआ गे माइयो, तराई तरयानंद मरलास दौआ गे माइयो। गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो, तारा हाला साया हीरा के बेटौआ गे माइयो। हम ता दूध लावे गईनी ओकार गौआ गे माइयो, हम ता दूध लावे गईनी ओकार गौआ गे माइयो। गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो, गल चूमल कई हमर चामा कौआ गे माइयो। तारा हाला साया हीरा के बेटौआ गे माइयो, उत पीले राहे देसी वाला पौआ गे माइयो। उतरा हाला साया हीरा के बेटौआ गे माइयो।